ॐ हरिर्विदध्यान् मम सर्वरक्षां न्यस्ताङ्घ्रिपद्मपतकेन्द्रपृष्ठे दरारिचर्मासि गदेषु चापपाशान् दधानोऽष्टगुणोऽष्टबाहु जलेषु मां रक्षतु मत्स्यमूर्ति यादो गणेभ्यो वरुणस्य पाशात् स्थलेषु मायावटुवामनो व्यात् त्रिविक्रमख्येवतु विश्वरूप दुर्गेष्वटव्याजिमुखादिषु प्रभु पायान्नृसिंहोऽसुरयूथपारि विमुञ्चतो यस्य महाट्टहासं दिशो विनेदुर्न्यपतंश्च गर्भाः रक्षत्वसौमाध्वनियज्ञकल्प स्वदंशयो नीतधरो वराह रामोद्रिकूडेष्वथ विप्रभासे स लक्ष्मणो व्याधरदोग्रजोऽस्मान् मामुग्रधर्मादखिलाक्रमादात् नारायणः पातु नरश्च हासात् दत्तस्त्वयोगादथ योगदाथ पायाद्गुणेशः कपिलः कर्मबन्धात् सनत्कुमारोऽवतु कामदेवाधय शीर्षा मां पथि देवहेळनात् देवर्षिवर्यः पुरुषार्चनान्तरात् कूर्मो हरिर्मां निरयादशेषात् धन्वन्तरिर्भगवान् पात्वपथ्यात् द्वन्द्वाद्भयादृषभो निर्जितात्मा यज्ञश्च लोगादवतात् जनान्तात् बलो गणात् क्रोधवशादहीन्द्र द्वैपायनो भगवान् अप्रबोधात् बुद्धस्तु पाखण्डगणप्रमादात् कल्किकले कालमलात् प्रपातु धर्मावनायुरुकृतावतार मां केशवो गदया प्रातरव्यात् गोविन्द आसङ्गवमात्तवेणु नारायणप्राण उदात्तशक्तिर्मध्यं दिने विष्णुररीन्द्रपाणि देवोपराह्ने मधुभोग्रधन्वा सायं त्रिधामावतु माधवो मां दोषे हृषीकेश उतार्धरात्रे निशीथ एकोऽवतु पद्मनाभ श्रीवत्सधामा पररात्रयीश प्रत्यूष एषोऽसिधरो जनार्दन दामोदरोऽव्यादनुसन्ध्यं प्रभाते विश्वेश्वरो भगवान् कालमूर्तिः चक्रं युगान्तानलतिग्मनेमि भ्रमत्समन्ताद् भगवत्प्रयुक्तं दन्दग्धिदन्दग्ध्यरिसैन्यमाशु कक्षं यधावात सखो हुताश गदेश निस्पर्शन विस्फुलिङ्गे निष्पिण्ढि निष्पिण्ढ्यजितप्रियासि कूष्माण्डवैनायक यक्षरक्षो भूतग्रहांश्चूर्णय चूर्णयारि त्वं यादुधान प्रमथ प्रेतमातृपिशाच विप्रग्रह घोरदृष्टि दरेन्द्र विद्रावय कृष्णपूरितो भीमस्वनोरेर्हृदयानि कम्पयन् त्वं तिग्मधारासि वरारि सैन्यमीश प्रयुक्तो मम छिन्धि छिन्धि चक्षुंषि चर्मञ्छदचन्द्रच्छादय द्विषामघोनां हरपापचक्षुषा यन्नो भयं ग्रहेभ्यो अभूत् केतुभ्यो नृभ्य एव च सरीसृपेभ्यो दंष्ट्रिभ्यो भूतेभ्यो अम्भोभ्य एव वा सर्वाण्येतानि भगवन् नामरूपास्त्रकीर्तनात् प्रयान्तु संक्षयं सद्यो येन श्रेयप्रतीपकाः गरुडो भगवान् स्तोत्रस्तोभश्चन्दोमय प्रभु रक्षत्वशेषकृच्छ्रेभ्यो विश्वक्सेन स्वनामभिः सर्वावध्यो हरेर्नामरूपयानायुधानि नः बुद्धीन्द्रियमनः प्राणान् पान्तु पार्षदभूषणाः यथा हि भगवानेव वस्तुतः सदसच्च यत् सत्येन नेन नः सर्वे यान्तु नाशमुपद्रवाः
यथैगात्मानुभावानां विकल्परहितः स्वयं भूषणायुधलिङ्गाख्या धत्ते शक्ति स्वमायया तेनैव सत्यमानेन सर्वज्ञो भगवान् हरि पातु सर्वैः स्वरूपैर्नः सदा सर्वत्र सर्वगः विदिक्षु दिक्षूर्ध्वमधः समन्तादन्तर्बहिर्भगवान् नारसिंहः प्रहापयल्लोकभयं स्वदेन स्वतेजसाग्रस्त समस्ततेजा ॐ नमो भगवते वासुदेवाय।